एक दू दू बिदू चारे त्रिदू छह चार दू अठ पंज दू 10 छह दू 12 7 दू 14 8 दू 16 9 दू 10 दू 20 एक त्रिका 3 बित्रिका 6 त्रिका 9 चार त्रिका 12 पंज त्रिका 15 छह त्रिका 18 7 त्रिका 21 8 त्रिका 24 9 त्रिका 27 10 त्रिका 34 एक चौक 4 बी चौक 8 टे चौक 12 चार चौक 16 पंज चौक 20 छह चौक 24 7 चौक 28 8 चौक 32 9 चौक 36 10 चौक 140 एक पंजा पंजा बे पंजा 10 टे पंजा 15 चार पंजा 20 पंज पंजा 25 छह पंजा 30 7 पंजा 35 8 पंजा 40 9 पंजा 45 10 पंजा 50